वेनादि भवे भवस्य मां भवद भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमः रुद्राय नमो कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलवर्धनाय नमः सर्वभूते दमनाय नमः मननमनाय नमः गौरेभ्यो अथ घोरेभ्य घोर घोरतरेभ्य सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्य तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानाय सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति शुभो मे अस्तु सदा शिवा ओम सहस्रासेकापुरुकाः सहस्राक्ष सहस्रपात सबूमिगुं सर्वात सर्ववा अत्यादिष्टाद्यसाङ्गुलम् पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम् भूतामृतवत् शेषान् यदेन्नेन तिरोहति एतावान् समहिमा अतो जायागस पुरुषः पादो स्वविश्वभूतानि त्रिपादस्यामृतं गिवि त्रिपादोद उदयपुरुषः पादोऽसेहो भवद्पुनः ततो विष्कङ्क्रमाता सासानसने अभि तस्माद् विराज जायतो विराजो अधिपुरुष